अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। माह सफ़र का महीना चल रहा है और तमाम सुन्नी सहीहुल अक़ीदा इस बात को जानते हैं कि 25 सफ़र ये सरकार आला हज़रत अलैहि रहमत व रिज़वान के उर्स की तारीख़ है, जो इस साल 2022 में 22 अक्टूबर को 25 सफ़र है और उसी दिन सरकार आला हज़रत का उर्स मुबारक भी। सरकार आला हज़रत रहमतुल्लाह ताला अलैह का उर्स मुबारक चल रहा है तो कई साथियों की तरफ से कुछ सवालात भी आ रहे हैं। उन्हीं में से एक सवाल ये है कि हज़रत वहाबिया दयाबना ये कहते हैं कि इमाम अहमद रज़ा ख़ान फ़ाज़िल बरेलवी को आप लोग आला हज़रत क्यों कहते हैं? हुजूर का नाम लेते हैं तो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहते हैं, अबू बकर का नाम लेते हैं तो हज़रत अबू बकर, हज़रत उमर, हज़रत अली, हज़रत उस्मान, बड़े बड़े सहाबा का नाम लेते हैं तो आप लोग हज़रत लगाते हैं, और जब अहमद रज़ा ख़ान फ़ाज़िल बरेलवी का नाम लेते हैं तो आला हज़रत लगाते हैं। आप लोग नबी से बड़ा मर्तबा मौलाना अहमद रज़ा ख़ान को देते हैं। ये सवाल उनकी तरफ से किया जाता है। तो आज इसी हवाले से हम आपके सामने कुछ बातें पेश करेंगे, इसे ध्यान से सुनिए। सबसे पहले और बुनियादी चीज़ ये समझ लीजिए कि ऐसे सवाल करने वाले बेइल्म जाहिल होते हैं, उन्हें कुछ पता ही नहीं होता है। शायद व्हाट्सएप यूनिवर्सिटी से पढ़े हुए लोग रहते हैं और चिल्ले में पढ़े हुए लोग रहते हैं, इसीलिए कुछ आता पता नहीं, बस उनके दिमाग में जो डाल दिया गया बस वही चीज़ वो समझे रहते हैं, जबकि मतलब कुछ और होता है और मतलब कुछ और समझ बैठे होते हैं। सबसे पहली चीज़ आप ये समझ लीजिए कि इस तरह के किसी के नाम के आगे जब इस तरह के अल्फाज लगाए जाते हैं तो वो कभी कभी अलकाब के तौर पर लगाए जाते हैं, अलकाब के तौर पर, और जब अलकाब के तौर पर इस्तेमाल किया जाता है तो इसका मतलब इस्तिग़राक़ नहीं होता है। अब आप सोचेंगे कि ये सब कौन सी बला है, तो मैं आपको समझा देता हूँ। देखिए, इमाम हसन हुजूर के नवासे हैं, उनको हम इमाम हसन कहते हैं। इसी तरह इमाम हुसैन को इमाम हुसैन कहते हैं, है ना, हुजूर के नवासे हैं, जन्नती जवानों के सरदार हैं, शहीद करबला हैं। आप इमाम ज़ैनुल आबिदीन कहते हैं, इमाम बाक़िर कहते हैं, इमाम जाफ़र सादिक कहते हैं, जबकि ये इमाम आज़म के उस्ताद हैं। लेकिन इमाम आज़म का जब नाम आता है नौमान इब्न साबित का, तो हम क्या कहते हैं? इमाम आज़म नौमान इब्न साबित। तो अब इसका ये मतलब हरगिज़ नहीं है कि हम इमाम आज़म को इमाम हसन या इमाम हुसैन या इमाम मोहम्मद बाक़िर या इमाम जाफ़र सादिक से बड़ा मर्तबा देते हैं, नहीं। और ख़ुद दयाबना हज़रात भी कहते हैं इमाम आज़म अबू हनीफ़ा। तो क्या मतलब? आपके कहने का मतलब ये है कि वो इमाम हसन से बड़े हैं, इमाम हुसैन से बड़े हैं? नहीं, इसका मतलब ये होता है कि अपने दौर में वो सबसे बड़े इमाम हैं। आज़म का माना बड़ा होता है, तो सबसे बड़े इमाम उन्हें जो कहा गया वो उनके दौर के हिसाब से कहा गया, उनके माँ बाप के दौर के हिसाब से कहा गया। ऐसा नहीं कि उनसे पहले जितनी हस्तियां गुजरी हैं उन सबसे बड़े इमाम आज़म हैं, नहीं, ये मतलब हरगिज़ नहीं है। तो हम तो हुजूर को इमाम आज़म नहीं कहते हैं, इमाम हसन को इमाम आज़म नहीं कहते हैं, तो फिर इमाम आज़म को इमाम आज़म कहते हैं, है ना। तो ख़ुद देवबंदी हज़रात भी कहते हैं इमाम आज़म। अच्छा, और आगे आप बढ़ते चले जाइए। ये तो देवबंदियों का जवाब मैंने दिया, और आगे आप चलिए। पाकिस्तान के जो सबसे बड़े रहनुमा गुज़रे हैं उनके हिसाब से मोहम्मद अली जिन्ना, चाहे वो सुन्नी हो, चाहे वो शिया हो, चाहे वो जो है वहाबी हो, चाहे वो देवबंदी हो, बल्कि कादियानी, ये सब के सब मोहम्मद अली जिन्ना के आगे कायदे आज़म लगाते हैं, यानी सबसे बड़े कायद।
اب پلٹ کر ہم سوال پوچھتے ہیں کیا حضور سے بڑے قائد تھے وہ؟ ابو بکر سے بڑے قائد تھے وہ؟ عمر سے، عثمان سے، علی سے، امام حسن و حسین سے بڑے قائد تھے وہ؟ تو پھر وہاں آپ کی زبان گنگ ہو جائے گی، وہاں آپ نہیں کہیں گے محمد علی جناح کے نام کے آگے پورے پاکستان والے قائد اعظم لگاتے ہیں، چاہے وہ دیوبندی مسلک کے ہوں، چاہے اہل حدیث، چاہے شیعہ، چاہے سنی۔ تو یہ تو ہو گیا الزامی جواب وہابیوں کو بھی اور دیوبندیوں کو۔ اور آگے بڑھیے، دیوبندیوں کو ایک اور جواب ہم دیے دیتے ہیں۔ اشرف علی تھانوی صاحب کے جو پیر صاحب ہیں امداد اللہ مہاجر مکی، خود ان کو اعلی حضرت کہا جاتا ہے۔ آپ ان کو اعلی حضرت کہتے ہیں تو آپ کے لیے جائز، اور ہم امام احمد رضا خان کو اعلی حضرت کہہ دیں تو ہمارے لیے حرام، ہم حضور سے بڑا سمجھنے لگے۔ یاد رکھ لیجئے کہ اس طرح کے جو الفاظ استعمال کیے جاتے ہیں نا، وہ اس کا یہ مطلب استغراق نہیں ہوتا کہ اب تک جتنے آئے اور قیامت تک جتنے آئیں گے سب سے بڑا مقام مرتبہ انہی کا ہے، نہیں۔ اس کا مطلب یہ کہ اپنے دور میں سب سے بڑے تھے یہ۔ اعلیٰ حضرت کا مطلب کیا ہوتا؟ اعلیٰ کے معنی بڑا ہوتا ہے، جیسے اعظم کا معنی بڑا ہوتا، اپنے دور میں نعمان ابن ثابت امام اعظم تھے، سب سے بڑے امام تھے۔ اسی طرح اعلی حضرت علیہ الرحمہ اپنے دور میں سب سے بڑے حضرت تھے، علم میں کوئی ان کا ثانی نہیں تھا، تقوی میں کوئی ان کا ثانی نہیں تھا۔ تو اس لیے اس دور کے علماء نے اس دور کے بھی، اعلی حضرت کے دور کے بھی اور ماں بعد کے دور کے بھی، انہوں نے دیکھا کہ اپنے زمانے کی یہ سب سے بڑے مولانا ہیں تو ان کو اعلی حضرت کہا گیا، یعنی بڑے مولانا کہا گیا۔ اور ویسے بھی آپ بریلی شریف کی تاریخ کو پڑھیے، امام محمد رضا خان فاضل بریلوی کو بریلی میں غیر مسلم بھی بڑے مولانا کہا کرتے تھے۔ تو بڑے مولانا کو اگر آپ لے لیجئے بھائی تو وہی تو اعلی حضرت ہے۔ تو یہ سب کم علمی کی دلیل ہے کہ اس طرح کی باتیں کرتے ہیں کہ ہم حضور سے بڑا سمجھتے ہیں، حضور کے نام کے آگے حضرت محمد لگاتے ہیں، ابو بکر کے نام کے آگے حضرت لگاتے ہیں، اور احمد رضا کے نام کے آگے اعلی حضرت لگاتے ہیں۔ تو یہ ان کی سوچی سمجھی سازش ہے اور بہکانے کی کوشش کرتے ہیں، جبکہ یہ جہالت پر مبنی ہے اور یہ جاہلانہ باتیں ہیں، اس کی کوئی اصل نہیں، بے بنیاد چیز ہے۔ اور اس بے بنیاد کو سنی صحیح العقیدہ بھولے بھالے مسلمانوں کے ذہن میں ڈالنے کی کوشش کرتے ہیں تاکہ انہیں بہکا لیں۔ لیکن یاد رکھ لیجیے کہ سنی ہوشیار ہے، وہ جانتا ہے کہ کیا صحیح ہے کیا غلط ہے، اسی لیے تو وہ سنی ہے۔ اور تمہیں کچھ عطا پتہ نہیں ہے، بے علم ہو، چلے میں جا کے دو چار علم حاصل کر لیے ہو تو اپنے آپ کو پتہ نہیں کیا سمجھ بیٹھے ہو اور الٹی سیدھی باتیں آ کر کرتے رہتے ہو، بہکانے کی کوشش کرتے ہو۔ یہ سب بے بنیاد چیزیں ہیں۔ بلا شبہ امام احمد رضا خان کو اعلی حضرت کہنا جائز ہے، اس میں کسی بھی قسم کی کوئی قباحت ہرگز نہیں ہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔